से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल से तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। एक ओंकार कर्ता पुरुख, निर्भव निर्वैर काल मूरत। अजूनी सैभं गुरु प्रसाद जप, आद सच जुगाद सच, है भी सच नानक होते भी सच, सतनाम सरी वाहे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। सती सामकी जेतालाल महाराज की जय। साबाधी रमणा भवानी की जय। आज मातेश्वरी। हा। मनक्यारो जन्म लेतानी, हा, ईश्वर नायकेर अन माता गांगलीरे पेटेरे माई जन्म लेतानी भिया। हा। मनक्यारो देव बणगे, मनक्यारो देव। आज याडीरो पूजा एकच जगा कोनी भिया। हा। गणतो गणाय नी, गणतो गणाय। गणाय। पण याडीरो पूजा भिया। हा। आपण कत गेते? एवढी बीजापुर एकन। हा। कोपा तांडेम एक मंदिर छ याडीरो। हा। वतेती भिया पाणी गामेम एक मंदिर छ। हा। वतेती जोडे कांची भिया। जतरा जगामा भजन कीधो जण मन अतरा मंदिर मालम छ। हा। कुणस कुणस? कुणस? एवढी मुद्याळी तांडेम एक मंदिर छ। हा। वतेती देखा। आपण जो भिया काई केजू शिवपुरेर बाजू एक कुणसो धरी तांडो। वते एक याडीरो मंदिर छ। हा। भिया, पण याडीरो मंदिर, हा, तांडुरेम एक छ। हा। वर नामे पर भगत अंगारेम चालू, अंगारेम। चाले। आज याडी आवडा सत्व बताई। आज ये तांडेर माई आवगी कतो भिया। हा। घणे भाग्यरो धन छ, भाग्यरो। चाले। मन तो पहिली बार आमेलो छु, मन तो काई मालम कोनी र। हा। पण याडी आपण ये पहिलो प्रथम ये तांडेर माई, हडकली तांडेर माई आणो कन कतो। हा। ये तांडेरो नायक कुण रे भिया? कुण? बेटा, तांडेर नायकेर नाम काई के आपण? लक्ष्मण नायकेर तांडेरे माई। हा। याडीरो मंदिर बणगो, याडीरो मंदिर। अरे। हा। मारे नायकेन याडी पावगी राव। केरे ताणी मंदिरेमा आवगी रा। मारे नायकेन याडी पावगी हो। मारे नायकेन याडी पावगी हो। गोरे माटी जाते तेला देणी लादा लेना। ए, सुखी सरारी रे, सुखी करे ना। बोल, बोल, बोल। आदि माया शक्ति आवगी हो। मारे नायकेन याडी पावगी हो। गांगली याडी वेते सतीपती। ईश्वर नायकेर वेती ती सती। बोल, बोल, बोल। भिया चार छोरा, चार छोरी। मारे नायकेन भवानी पावगी हो। आहो, ईश्वर नायकेन छे चार कतरा र? कतरा र? चार छोरा। हा। अन चार छोरी। चार छोरी। यो। हा। चार भेने। हा। जेरे माई याडी कतरा नंबरेर र? हा। यो। तीन। तीसरा नंबरे पर याडी जलमना। ए, आदि माया शक्ति रो पेराव थवो ना। बोल, बोल, बोल। याडी गरबेरे माई आदि पावगे रे। नायकेन भवानी पावगे हो। तिसरा जो रे मातेश्वरी रमणा याडी, रमणा। अरे। तीन छोरीरो जन्म दी, भाईरो जन्म मेलो। हा। पण भिया, हा। छठवा नंबरे पर याडीरो जन्म रे, याडीरो। एक दाड याडी भंटूर गामेरे माई। चांगली याडी 5 वाजता उठतानी आई। बोल, बोल, बोल। साती सगुणा आकाशवाणी करगे हो। भवानी जसे मा पावगे हो। आहो! मातेश्वरी। हा। गरबे मरा। हा। गांगली याडी 5 वाजता उठी घरे माईती। हा। आकाशवाणी साती सगुणा केरी। हा। ये गांगली याडीन गरीबाई छ। येन काईतरी उपदेश देणो लागछ। येरे पेटेर माई जो बेटी वछ, आज चमत्कार येर सत्य भक्तपणी वाळ छ। हा। हाय करतानी केन याडी वाते करी, वाते। अरे। यो। हा। अरे वो ई वातेन याडी सांभळ। तू काई आकाशवाणी पडारी मन। बोल, बोल, बोल। याडी सोचती निंदे म पावगे रे। मारे देसेरी भवानी सेन पावगे रे। आहो! दनेती दन बितन। हा। 9 महिना 9 दनेरे बाद याडी। मातेश्वरीरो जन्म वेगो, जन्म। वेगे। छोरी नानेती मोठ वेगी। हा। 5 वर्षेर छोरीरो जन्म रे। हा। पण भिया। हा। वतेती तांडेर माई असो आवगो काळ। हा। भिया। हा। असो काळ आवगो। हा। ओ तांडेरो नायक विचार किदो। हा। आपण आता जर मलाण मांडलेन बेटरिया तो पेटेन खायेन कोनी मळिय। हा। शाबादी ग्रामेर माई कलागो। जार घर बाजरी। जारेर कलागो रसी चालरी छ। हा। आपण सुगी करेन जमा, सुगी करेन। जारे। भंटानूरेती तांडो लादो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारे रे। नूरेती तांडो लादो रे नायका। वा, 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 वा। ए शाबादी ग्रामेर जारे रे। ए भंटानूरेरो तांडो लादाना। ए बांध दिने बळतुरी लताणी लादाना। बोल, बोल, बोल। साती सगुणा सोबते आई रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे, भंटानूरे तांडो लादो रे नायका। वा, वा, वा। ए शाबादी ग्रामेर जारे रे। ओ, या, हा। शाबादी ग्रामेम मलाण मांड दिने। हा। ओ जगारे ऊपर। हा। आपण कलागो केरी मेहनत मजुरी करणो। हा। करतानी भिया। हा। अरे ईश्वर नायक जारो कामेना। गांगली याडी बेटी ती घरेमा। बोल, बोल, बोल। अन मारे बापे सारू खाणो ले जावो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे, भंटानूरे तांडो लादो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे। अन रे के याडी केरी जमायना। ए म जाऊ छू बापेन बाटी देना। बोल, बोल, बोल। वाटे पार काई चमत्कार घडो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे, भंटानूरे तांडो लादो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे। आहो! माते पर बाटी वडी पाळेन चली जारी। हा। छुटे लटार। हा। जाती जाती वाटे पर साती सगुणा भळान केला। हा। ए रमणा। हा। कत जारीची कत? अरे। अरे रमती रमे लाग रमणा भळाना। ए साती सगुणा खेळ घाल दिनी वोना। बोल, बोल, बोल। वची काई काई वाते केरी रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे, भंटानूरे तांडो लादो रे नायका। ए शाबादी ग्रामेर जारो रे। आओ! असो नाचेला, रमेला, खेळ करेला। हा। मातेश्वरी सगुणा केला। हा। ए बेटा, हा। तू कत जारी छी? हा। मार बापेन बाटी देन जारी छु। हा। ए बेटा, हा। काई वरदान मांगले छी? हा। मांगला हम साती सगुणा छा। हा। हम आई छा। हा। पण तोन काई चाव जकोण मांगल। जना मातेश्वरी के, हा। या म काई मांगेवाळ छे। म भी तमार लार आऊं छु। मार खानदानेर माई घण गरीबी हालत छे। हा। मार याडी बापेन घण गरीबी हालत छे। हा। ओरे सारू, हा। मार समाजेन अनधन कर द। हा। पण मन आत रेर छेनी। हा। मन तमार सोबत आयेर छे, तमार सोबत। आए, हा। जना तू हमार सोबत आऊं केरी छी। हा। ई कतरा भोळ छोरी छे। हा। तार मातो छुटो छे। हा। तार छुटे लटार छी। हा। तू तारे याडी कन जो। हा। मातो भंदालेन आजो। हा। जना हम तो तार कन आमा छा। हा। पछ लारती तोन बलान ले जामा छा, बलायन। अरे। ए ईश्वर दादार छोरी, आवो रे बापन केरी। ए बाबू रे, म जाऊं भाजी तोरे। ए गांगलियाड़ी केरी रे छोरी ना हालू बजाजो। ए गांगलियाड़ी केरी रे छोरी ना हालू बजाजो। मातो भांदू तू तारा, मातो भांदेन जारी छा। काई केरी रे? मातो भांदू तू तारा, मातो भांदेन लागी छा। ओरे बापेन केरी छा। ए बाबू रे, म जाऊं भाजी तोड़े। ओ! एक दाड़ मातेश्वरी, मातो भंदालेन जारी। हा। पण भिया, हा। बापेन जी बाटी करेन ले जायर छे। हा, हा। करतानी केन भाजी तोड़ेन की, तो वो भाजी पर भिया, काई दिख रे? काई? पालेन 1 रुपया लाग रे, पालेन 1 रुपया। लागे। पछ वो पालेन 1 रुपया तोड़न बापेन बाटी खरान कछ बा, ए झाड़े पर पिसा लाग रे छे रे। हा। बाप जान दिटो, हा। तो झाड़े पर पिसा छे, झाड़े पर पिसा। छे। बापेन कोलिया दखाव। हा। अन मातेश्वरीन पिसा दिखाव। हा। पण वो झाड़े परती याडी पिसा कतरा लाई। हा। भिया, हा। आज आपणे समाजेम असे सतभक्त डगरगे। हा। मोदी पिसा छापन डगरगे। हा। कंपनी पिसा छापन डगरगे। पण मार मातेश्वरी झाड़े परती पिसा तोड़न लाए 5 रुपया। हा। कतरा रुपया? 5 रुपया। 5 रुपया। हा। आज वो 5 रुपयान याडी काई काई करेवाळ छे। हा। आणि ये दरबार कुकाई चलावळ छे, कुकाई। चाले। नेणे माई भवानी तारो रूप छा। आगे माई मरियम्मा तारो रूप छा। मरियम्मा तारो रूप छा। नेणे माई रमणा तारो रूप छा। भिया, हा। मातेश्वरी, हा। जे टेमे पर भाजी तोड़ेन गी, हा। वो जगारे ऊपर, हा। याडी मातो भांदो चु केरी छे, हा। मातो भांदो चु केरी छे के मातो भांदे तनी ओरे गोड़े पर सुती वेरी छे रे। याडी सगुणा, हा। वाते करती करती जो गांगली याडीन बुरो भविष्य केगी छे, ओरे प्राण भिया ओरे जांगे पर दिना की जांगे पर। दिने। बापेर जांगे पर प्राण देना की। हा। याडीन वोत आपण समाधी करन आयचा। हा। पछी याडी गांगली याडी के। हा। ए बेटा। हा। ओर चार भाई र। हा। चार बेटा मोटो र। हा। चारही बेटा र एके नाम रतन सिंग। हा। आओ। अन लिंबू नायक कजकोण सेती मोटो बेटा र। अब आपण एक टेमे पर तो आपण भेन चलेगी छे। हा। साती सगुणा, हा। ये लेगी छे रे। ए बेटा, हा। आज मार बेटी सारू जीव कळकळ कररो छे। आपणे न तेती तांडो लदणी लादेर छे। नहीं तो लार रेगेज कोण से पुत्रेन खाड खोदन घाल जाया। आपण आता ती जागा बदली करी रो, जागा बदली। करे। अब जारी तयारी कररे भिया। हा। अब वतेती वाडी सीमेम जामा, पण सबाती सीमेम रेर छेनी करतानी केन। हा। भिया ईश्वर नायक लादे लदणी तयारी कररो। याडी गांगलीरो जीव कळकळ करे लगो। हा। जो रे लिंबू जो रे, याडीन बलाला रे। ए जो रे लिंबू जो रे, बेनून बलाला रे। ए जो रे लिंबू जो रे, बेनेन बलाला रे। ए जो रे लिंबू जो रे, बेनेन बलाला रे। ए जो रे भिया जो रे, बाईन बलाला रे। आओ, आओ, आओ। ए जो रे बेटा जो रे, भाईन बलाला रे। ए जो रे बापू जो रे, बेनेन बलाला रे। ए जो रे बापू जो रे, बेनेन बलाला रे। ए रीसा करारी तो समजान लिया रे। रीसा करारी तो समजान लिया रे। ए रीसा करारी तो समजान लिया रे। ए रीसा करारी तो समजान लिया रे। भिया, हा। आज पब्लिक बेटेच। हा। आज घण पब्लिक दिखरे। हा, जोरदार बेटेच। भिया। काई छ, एक घडी घंटा म चल डगरदाद एक पचलारती। भिया। वही पिसा आयरी पडेली तमेन। पिसा आयरी कोनी भिया। बारेती लागोच भजन। भिया। हा। अतरा लोक आयच। अतरा लोक आयच तमेन देखेन। हमेन कोनी रे। हा। हमेन देखेन आये कोनी। तोन देखेन कोनी आये। हा? हा, हा। भिया। हा। म जत जाऊं छु। हा। कुर्शी तांडेर माई भजन करेन जाऊं छु। हा, जायची। आज मन भजनेर आशीर्वाद देती। हा। सेवाभायार आशीर्वाद देती। हा। कुर्शी तांडेर माई भिया। हा। मारो नाम हा। पहिला काढच। पहिला काढच। का काढच? का काढच? बंजारा समाजेर माई भजन करेन गोविंद महाराज। हा, एकलोच। एकलो कोनी रे। हा। हमसे ठाल तू एकलो। एकलो कोनी। हा। गोविंद महाराज। हा। एक नंबर गाना गावच। हा, हा, गाना आचो गाव। हा। आज हा। कुणसी तांडेन गो तो तांडे तांडेती फोन आवच। हा, हा। आज मन आजूबाजू तांडेती, काल हडलगी तांडेती कुणसो छोरा छ जाधवेरो। हा। वोई भी फोन कररो तो। हा, कनासी आयची महाराज? कनासी आयची? जल्दी आजो। जल्दी आजो। हा। भिया, हा। ये तांडेर लोक मन अतरा अभिमान छ। हा, हा, घणो। मन ये भी लोक ओळख लिदे। हा, ओळख लिदे। ओळख लिदे। हा। करतानी भिया। हा। म भजन कोनी बोलो जेर आंग। हा। मन फुलेर हार घालेलो। हा, घाले, घाले। का घाले? तो भिया। करी का? भिया, हा। आज मन ये फुलेर हार हा। घाले। घाले। पण कसेन घाले? हा, मरगो तो मट्टी पर भळानी कन घाले। आताच घाल दा बापू, वत कना आमा, कनासी फोन करेचिन काय को। कनासी मोबाईलेन देखाचन काय को। हनु कोण आंग आंग घाल दिने। भिया, हा। आज म भजन कररो छु। हा। आज तीन दाड वेगो मारो सारखा भजन छ। हा, सारखा भजन छ। परमे दाड। हा। बिद्रेम सार रात। हा, बिद्रेम बोलो, सार रात बोलो। ओर लार दाड। हा। ये सावित्राबाई तांडेर बाजू माई चिंचोळी भजन बोलो। हा, वत बोलो। वत बोलो। हा। दी दाडेर उंगळो छु। उंगळो छी। आज भी अत आई छु। हा, अत डिग्री आई। अत भी आन भजन बोलरो छु। हा, बोलरो छु। आज ये समाजेन काईतरी चेतावणी दे जाणू। हा, हा। कसे सारू बोलरो छु? हा, पिसा। पिसा सारू बोलरो छी। भुक्को तरसो मरतो हिंडाजीन बोलरो छी। है छे भिया। कोनी, कोनी। पिसा सारू भजन कोनी बोलरो। कोनी, कोनी। 16 कालमेर हमज पाड मेले ता बेसमेंट हेटे ती। भिया। 16 कालमेर पाड मेलो ती। म खरो केरो छु। हा। म पिसा सारू कोनी भजनेन आयो। कोनी, कोनी। चिमटेवाळेन ऑर्डर दिया मेलो छी। 100 पुड्या लान मेल कन। इसे कळत हमें। म लबाडी कोनी केरो। लबाडी करे छेनी तू। ये तांडेती मन अनिल महाराज फोन कीदो। फोन करते कमत चिमटेवाळेन पिसा घालू छु, वो घालते कमत के दिनो। हमार हम बुबडी मारे ता चारी चारी। आपणेन रकाडे नी रे पिसा, वो लेल दो कर। आई कोनी रे भिया। हा। अनिल महाराज म काई को काई भा पिसा काई को कोनी। पिसार बारी मते कीदो कोनी भिया। वोई तो सावित्री याडी रो बेटा छ वो। वोई भी वोज खाजा रे, लारे वाळेन सेन भूखे मार रे। हमार श्राप लागत तमेन दोईन। भिया, म लबाडी कोनी केरो रे। कोनी, तमेन बाटी मळे, हमेन मळे नी बापू। हमारो पाप लागे तो तमेन बाटी मळे नी। हमारो लोई पीगे तो सुका लकड़ी वेगे तमार कलाम। भिया। भूखे तरसेन मारते हिंडरे छो, खारा करान दाड कड़ा रे छो। वेगोच काई मार टेम मार। टेम वेगोच काई। आता ती मारो भजन समाप्त करू छु। बोल जगतगुरु सेवालाल महाराज की जय। आज।